देखो हो तबे आगमन हो आज बीड़ा बजवैया के पुस्तक धारे नी मैया पुस्तक धारे नी मैया सत सुर के रचैया के देखो हो तबे आगमन हो आज बीड़ा बजवैया के देखो हो तबे आगमन हो आज बीड़ा बजवैया के डीजे दयानंद सरस्वती स्थान कटरा टिटोल मोबाइल नंबर 8092932257 लाल लाल पंडालवा में माई के मूर्ति रखायल बा धोला चरनिया गंगा जी के पनिया आज गंगा घाटे से आयल बा लाल लाल पंडालवा में माई के मूर्ति रखायल बा धोला चरनिया गंगा जी के पनिया आज गंगा घाटे से आयल बा सबे करी है स्वागत आज सबे करी है स्वागत आज सुनो हंस चढ़ावैया के देखो हो तबे आगमन हो आज बीड़ा बजवैया के देखो हो तबे आगमन हो आज बीड़ा बजवैया के डीजे दयानंद सरस्वती स्थान कटरा मोबाइल नंबर 8092932257 विद्या के दाता सरस्वती माता लेली है सब कर सुधी हो ज्ञान के खजाना होई मोरे मैया दे दी है सब के बुद्धि हो विद्या के दाता सरस्वती माता लेली है सब कर सुधी हो ज्ञान के खजाना होई मोरे मैया दे दी है सब के बुद्धि हो एक नीति से सजाती है मैया एक नीति से सजाती है मैया सूर्य अवधेश गवैया के देखो हो तबे आगमन हो आज बीड़ा बजवैया के देखो हो तबे आगमन हो आज बीड़ा बजवैया के पुस्तक धारे नी मैया पुस्तक धारे नी मैया सत सुर के रचैया के देखो हो तबे आगमन हो आज बीड़ा बजवैया के देखो हो तबे आगमन हो आज बीड़ा बजवैया के।